जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन के आज के नए ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? उम्मीद करत हों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त। संग में भी ठीक हों। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत दिन के बाद आत है, है ना। तो मोर सब्सक्राइबर मन हा बहुत प्यारा प्यारा मोर सब्सक्राइबर है, जिन मन ला कमेंट करके बोलथे कि आप मन के ब्लॉग कैसे नहीं आते, ब्लॉग डालो, ऐसे करके। तो बहुत, तो संगवारी हो, मैं बहुत दिन के बाद जो वीडियो ला बनात हूँ, है ना। तो अपन मैच ला बना रखूँ और जो है काबर मैं वीडियो नहीं बनाते हूँ, तो वीडियो काबर नहीं आती से तेला भी आगे आप मन ला जाने बर मिलही, है ना। मतलब मैं आगे जो है वीडियो में आप मन ला बताहूँ कि मैं हा वीडियो काबर नहीं डालत रहे हूँ। तीजा के भी वीडियो नहीं डाले हूँ और ओकर तीजा से पहले ही वीडियो नहीं डालत रहे हूँ और तीजा वीडियो मना के तेकर बाद में वीडियो डाल संगवारी हो। तीजा के वो मना रही से बिल्कुल इसमें वीडियो नहीं डाले हूँ, तो काबर नहीं डाले हूँ और काबर मोर वीडियो नहीं आती से आगे ओला आप मन ला आज ब्लॉग में बताहूँ। तो चलो आप मन आज के वीडियो में कंटिन्यू बने रहे संगवारी। ओती आते मोर दादी, मोर दादी बड़े बहन, मोर बड़े दादी। कहाँ मेरे कपड़ा निकाल वो? ए दे, देख तो राई। ऐसे जय जोहार कर तो, हाथ ला जोड़ के कर ना। जय जोहार कर। हाँ, जय जोहार संगवारी हो का। गाना, गाना, गाना हो, गाना हो, जय जोहार संगवारी गाना हो। जय जोहार संगवारी हो। तो दाई वीडियो दिखाऊं ता। दाई वीडियो दिखाऊं, मस्त बोलथे हो। हाँ। वो सब सीख गया, ये अपन हाँ, हाँ। बहुत दूर किनारे हमें कहाँ। हाँ। ये दादी, ये देखा, गाड़ी देखे, बल्कि ज्यादा नहीं लगी। हाँ। संगवारी, हमर दाई के, दाई हे तेकर बहन हरे, ओकर बड़े बहिनी हरे, मोर बड़े दादी हरे। बहुत अच्छा है मोर बड़े दादी हा। मोर तीन झने संगवारी हो दादी, मोर बड़े दादी हरे, और जो मोर दादी ना वो मंझली हरे, और मोर छोटे दादी भी एकदम अच्छा है, मतलब सब झन अच्छा है। मोर दादी भी मस्त ना, तो छोटे दादी भी आ रही थे अभी। तो संगवारी हो, तो संगवारी हो, काबर वीडियो नहीं बनत तेला आगे आप मन ला बताहूँ, और आगे के जो है ये मैं तेला आगे आप मन ला बताहूँ। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी, कंटिन्यू। मोर दीदी मोर चोटी करात हे। एतु दिखा, एतु देख। संगवारी, श्रेया चोटी करत हे ना श्रेया। ये देख। बढ़िया टांग ना मोबाइल ला रे, तभी दिख को रे। नहीं कर लिया ना। कैसे वाला करो? सिंपल वाला अच्छा दिखता है। मस्त। दोनों को दिखा था वाला करना है। ऐसे था ना मोबाइल ऐसे। रानी दीदी, दोनों साइड लगा के वाला। हाँ। इसने वाला मस्त से। आधे कल ऐसे काट वाला कैसे थे? हाँ, दोनों को तीर ऐसे। दोनों को तीर। तो तोर तो बाल सामने छोटे छोटे है, नहीं बने वो। तो एला निकालथे हाँ। एला? हाँ, बुलबुल ले निकाल। इसे पकड़ दे उसे, हाँ। इसे पकड़ दे, हाँ। बुलबुल निकालूं तो? नहीं, ऐसे सिंपल कोई बात नहीं, काम। अभी काम चला, ऐसे कोई काम कर जाओ ना मंदिर। तब करूँ अच्छा। ठीक है। है। ठीक है ना? तो बुलबुल निकाल। ऐसे पकड़ना, तिरका पर मत कर, ऐसे रहता मोबाइल में। और ऐसे पकड़े जाते हैं। ये देख, कितना सुंदर से नाना लइका मन के इसमें। ये देख, इसे कहाँ पे बना? ये दे, ये दे, मोर बाल छोड़ी तो मैं इसलिए बांधूँ, अभी भी बांधूँ। देख, मैं भी बांधे ना, देखिए। लंबा रहा ना बाल, तब वो इसलिए बांधूँ मैं। यहाँ पे पीछे पूरा खुला है ना। ऐसा, कैसे कर सकते हैं यार? नेल पेंट कौन लगाथे? लड़का नेल पेंट लगाथे। लंगुड़वा तभी लगा। कुछ बोलना चाहत हस? हैं? कुछ बोलना चाहत हस रे? मैं सब ला बताए थे मोर संगवारी मन ला। तो मोबाइल फेंक दो, ये वीडियो बनाना बंद हो गई। तो कुछ नहीं कर सकस। संगवारी, बहुत ज्यादा गर्मी है बे, हमन एकर जमीन में सोए है ना श्रेया। इतने पेंट लगाते देख सकते हो आप मन संगवारी हो। जब, है ना। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, मिलथन आप मन। अरे तारे सब तो चाही न रे, तो देखा आती कर। तो खावे हूँ। सुखा सुखा ना। अबे जा लगा था। दिखा बोले। तू खा के देते यार। ले बाबा से। मेरे लगा, मेरे लगा, लगा। हाथ में धरो। तो मुँह दिखाओ। का मुँह तो ये पूरा खाते हैं, पूरा चटके चटके। लाल लाल। लाल लाल काट के देखा। ये जो पूरा लाल लाल हो गया। देखा तो मेहंदी। ये देखो संगवारी मोर मेहंदी। नख ला काटो आज मोर पूरा बड़े बड़े हो गए तेला। और श्रेया के मेहंदी। श्रेया खुद बनाए ना श्रेया। और हाथ तो देखा। ये दे। उसने छोटे छोटे रहन तो बनावन हमन हा, वही हाथ ला देखा। ये पाला, ये दे। मोर हे तो इसने सेम सेम। ते गोरी हस, मैं करिया हूँ ना। एक झन देखो। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ कि आगे वीडियो में आप मन ला बताहूँ कि काबर वीडियो नहीं डालत रहे हूँ तीजा पोरा के, और उतना दिन ले वीडियो मोर काबर नहीं आत रहिस तेला इसे करके, है ना। तो संगवारी हो, जैसे कि मोर लास्ट वीडियो डलाए संगवारी हो कृष्ण जन्माष्टमी के, अउ ओकर बाद शायद वीडियो नहीं डाले मैं। हमर यहाँ ना संगवारी हो, मोर दादी के तबीयत ह जैसे कि साल भर होती आथे संगवारी हो, खराबे रहिथे, है ना। तो अभी बीच में ठीक भी हो गई रहिसे बे, तो फिर ठीक होथे, फिर खराब हो जाथे। तो संगवारी हो, ओखर तबीयत कुछ ज़्यादा ही खराब है। कृष्ण जन्माष्टमी के दिन ना, मतलब ऐसे लगत रहिसे कि ठीक हो जाइसे करके। फिर ना वो दिन के मैं वीडियो बनाए रहे हूँ, व्लॉग, छोटे मोटे व्लॉग बनाए रहे हूँ मैं वो दिन। तो संगवारी हो, कृष्ण जन्माष्टमी के दिन से ना मोर दादी के तबीयत खराब रहिसे बे, अउ ओखर बाद संगवारी हो मोर दादी के तबीयत जो है ठीकेच नहीं होए है ना, तो अभी तक ओकर तबीयत ह ठीक नहीं होए है, अउ ज़्यादा तबीयत खराब है, तो ओ ह अभी खाना पीना कुछ नहीं खात संगवारी हो, एकदम खाना पीना सब बंद हो गए है। मतलब पहली तो जन्माष्टमी के बाद वाला दिन 2-3 दिन तक सब्जी और भात ला एक एक दो दो चम्मच खात रहिसे, ओकर बाद से तो 2-3 दिन तक खाइसे, ओकर बाद से पूरा टोटल खाना पीना बंद हो गए। तो चावल अभी हमन लेथन संगवारी हो, तो दो दाना भी खाही ना चावल ला, तो थूक देथे संगवारी, नहीं खा सके हो, है ना। तो पानी पतला भी पियत हे, तो ओकर तबीयत अभी बुजुर्ग भी हो गए संगवारी, तो ओकर तबीयत अभी ठीक नहीं है, ओकर कारण से अभी हमर यहाँ तीजा भी जाइस ना मोर बुआ मन हा, मैं व्लॉग भी नहीं बनाए हूँ, रोटी पीठा कुछ बनाए के मन नहीं करिसे, तो हमन तो नहीं बनाए हन। अउ छोटे छोटे बच्चा मोर बहन मन हा, छोटे छोटे लइका मन, ओकर कारण से थोड़ा बहुत ओकर मन के मन रखे बर रोटी बनाइसे, वैसने में संगवारी कुछ करे के मन नहीं करे बिल्कुल भी घर में, तो ओकर वजह से मैं हा बिल्कुल भी मोला वीडियो बनाए में कोई इंटरेस्ट नहीं दिस, ओकर वजह से मैं हा व्लॉग जो है नहीं बनाए हा वो मैं हा, ओकरे सेती संगवारी मैं वीडियो नहीं बना पात रहे। मोर माँ मन भी ओकरे कारण से, मोर माँ, मोर बड़ी माँ, मोर चाची मन ह तीजा नहीं गे रिस, है ना, मतलब चाची ह तो बाद में गिस संगवारी, शायद तीज वाले दिन गिस, हाँ तीज, जे दिन तीज रहिस ना, वही दिन गिस मोर चाची ह तीजा। वही कारण है संगवारी मोर माँ मन तीजा वीजा नहीं जा पाइसे। अउ मोर जो बड़े दादी है वो आहे मोर दादी ल देखे बर, अउ छोटे दादी भी आ रहिसे, मोर दादी मन तीन झन बहन, तो छोटे दादी भी आ रहिसे, तो ओखर मैं ह वीडियो नहीं बनाओ, काबर कि ऐसो मन ह चल दिस हे, 2-3 घंटा रुकिस त। अउ मोर दादी बोलिस हे कि वीडियो बनाइसे करके, छोटे दादी थोड़ा शौकीन है त, लेकिन मैं नहीं बना पाऊँ संगवारी हो, काबर कि उतना देर मोर मोबाइल में भी प्रॉब्लम रहिसे, अउ मन भी नहीं रहिस संगवारी हो। अउ लेकिन अब आही ना तो पक्का मोर दादी आही ना तो वीडियो मैं बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ। मोर छोटे दादी बहुत अच्छी है, तो ओकर भी आप मन ला वीडियो दिखाहूँ। तो ऐसने स्थिति में रबे ना संगवारी, तो वीडियो बनाए के बिल्कुल भी मन नहीं करे, तो वही सब कारण से मैं वीडियो जो है अभी बनात नहीं रहे हूँ। लेकिन संगवारी हो, पता नहीं मोर दादी कब ठीक होही ते, समझ में नहीं आता है, शायद ही ठीक हो पाही हो, तो पता नहीं का है कैसे, अब भगवान जाने का है तेला।